जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल विनी सीजी व्लॉग में। त संगवारी हो, मैं भी जात हूँ मार्केट मोर माँ साथ। तो चलो आप मन ला भी घुमात हूँ मार्केट ला। त मोर वीडियो अच्छा लगी संगवारी हो त लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट कर दू और मोर चैनल में जे संगवारी मन नवा हो ना, ओमन सब्सक्राइब कर दू। त चलो संगवारी हो, चलथन। संगवारी हो, देखो मैं मार्केट पहुँच गए हूँ, सब्जी मार्केट। चलो अब लेथन सब्जी। माँ कहाँ चल दिस? माँ ला पहले ढूंढे पड़े। संगवारी हो, ए हरे सब्जी मंडी। माँ कहाँ चल दिस संगवारी? अच्छा, है। हमर फ्रिज में कैसे करथे? हमर जल्दी ठंडा हो जाथे ना। तो वही टूट गए हैं, फ्रीजर के ना, हाँ, वैसने बन गई है, पूरा बर्फ नहीं पड़ा, बर्फ। हाँ, सब मिलके कथे, कथे, कथे हो। धनिया खावे का रानी हो गया। हैं? धनिया है ना? हाँ। वो सब्जी में पूरा बर्फ नहीं पड़ा, सब्जी में। हाँ। कैसे धनिया पाव बताते हैं? गलत वाला था। वो भी तो लेके 5 दिन के। 5 तो वो दे देगा। 5 किलो? हाँ। ये वाला नहीं लगा? बने वाला दे देंगे। अभी बहुत अगर मार्केट से जल के फिर लोग 5 किलो। आथे का डब्बा, कौन पता इस बुला के ओकर नाम लगा। सब्जी वाला मन के वीडियो बनाथे। अरे दादरी। सब्जी बाजार आओ फिर। और 10 को 20 को ना दे, 10 को। देखो संगवारी, कितना मस्त ताजा ताजा सब्जी है। और ये धनिया लेवत हवा। ये दे भाई कर लेथन, धनिया मिर्ची अच्छा देथे यार। संगवारी हो देखो कटहल 30 रुपया किलो। 1 किलो तब देखो ना, 20 रुपया के लेबो, तीन। यार दूध है चचवा। कतना लेबे? कतना लेबो? 30 रुपया किलो, तो 15 रुपया लेबो, आधा किलो थोड़ा थमा करवा। 12 दे, तीन जन आदमी। 20 तो ले जाओ। ले दे दे। बने वाला ला, हरे वाला ला। ये बना है ना, तो देखो। हाँ, केवड़ी, केवड़ी, कैसे, कैसे लागथे? 20 रुपया किलो हो गया। लेबो? मने नहीं वाला। लेबो ना? मने नहीं वाला, सब नहीं लेवा, हाँ, भाई। हाँ। सब जगह का तो 20 पकड़ के लेके सब का ले उधारी लेके जात हन, सब्जी ले रहा जा, पीना दे रहा। अभी खोले होही ना, तो काकरो कर चिन्ह नहीं। काकरो कर चिन्ह नहीं, देकर ले उधारी सब का ले ले। अब घर भाग जा। कैसे टमाटर? टमाटर 30 रुपये, 50 रुपये। संगवारी हो, चलो टमाटर ला छांटथन। लाल लाल ला लेना ना? छांट, छांट, लाल लाल। हाँ। 60 और 50। 110। 110, 170। देखो संगवारी हो, परवल कतना रुपया किलो कथे? 40। 40 रुपये किलो परवल। उधर प्याज भी है, प्याज और आलू भी है। ये दे। अच्छा, चुटिया कैसे? 15 रुपये पाव। एला नी लागे का छांटे बर? प्याज आलू भी है। मस्त ताजा ताजा संगवारी हो सब्जी बने हे। 100 रुपया बना। ए दे। देखो, आंटी है। तो 8 को लेके पाँच। दोबारा मत करे करो, बड़ी रेट ज्यादा हो गई। हाँ? चावल नहीं। इनका अरे सादा अच्छा रे का ले वाला है। हाँ। हाँ। लेबो का? सादा अच्छा। तो काली चेंज भाजी रही। का? नहीं आवे तो नहीं। भाजी लिए कई वाला था, तो काय, काय? काली हमार घर दाल भाजी ला चेंज भाजी। लेबे सादा भाजी लानबे? कोना दिन आवे? कई के बनावत तो कैसे हरे है? वो जाना था दाई है। कैसे बनाथे दाई एला? वो एला सब जाना सादा चीज। नहीं जानो। नहीं जानो कथे। चाची के कल खाथों डोकरी कल ही देख ले। कौन चाची? ये तो करा बड़ी बड़ी बांसा। ये हमारे घर के सामने रहते हैं। वही करे है तोरे घर। एक ही जगह दोनों सामने सामने। तो वही बनाए का देखो। कैसे किलो है? 20 के 40। 20 के 40। भाजी घलो किलो में बिकथे का? 25 के हो गए तो 25 लेबे। ये वो अभी अभी खाली है कोई से। दहू लोग किधर है? बेकार है छोटे। हैं? संगवारी हो, देखो कितना मस्त ताजा ताजा सब्जी है। देखो, काफी मस्त दिखत हवे। लौकी लेथन संगवारी हो, काबर के कल स्पेशल चीज बनने वाला है, आप मन ला दिखाहूँ मैं का स्पेशल बने ते ह। ओकर लिए मैं खरीदत हूँ लौकी। 1 किलो दे दे। ये दे 1 किलो। छोटे कहाँ है? सब बड़े बड़े दिखा। ये चाउर ला क्या हो गया? वाह, एक खुला। तो छोटे कहाँ जाता तो? 25 रुपये दे दो। 20 रुपये देबो दा। तो 1 किलो दे हम। तो 20 रुपये दे दो। छोटे छोटे कितने दे बता दिए। 550 का नहीं हुआ इसको। 25 में होता ये। संगवारी हो, अब सब्जी ले डरेन, अब जाबो घर। त थैला ला रखूं का? पकड़े रहिबे। आलू प्याज ले बर आहन, लहसुन ले बर आहन। माँ ह लेवत हे संगवारी हो, मैं हा गाड़ी अब आज 15 है, कल 17 हो जाएगा। नित्या, इधर, नित्या। अब मेरे लिए खवा दो ना तो मेरे को। नहीं, आते जाते जाते पी आ रहा है। मेरे पापा के लिए दो, मेरे पगला पापा के लिए दो। Thank you. ये वाला चाहिए। हाँ, ठीक है। ये ले। क्या कैसे हो? क्या कैसे हो गया? हाँ, ले उसको पकड़, ये ले इसको पकड़ दिव्यांश। इधर, बेबी। दे, फाड़ूं? वो देख, ओ बाबू। अभी नहीं खाएगी? बोतल को पकड़ो। जा। कैसे हो गया? कैसे हो गया? कुछ नहीं हुआ है, बस थोड़ा सा मुड़ा है। दिखा, ऐसे डाल। साइड कर दे तो तुरंत, तुरंत पिटा के घर में आ नहीं देते सब। गिर रहा है वो। नहीं खेलो ना रे। तो के बज गया, फिर बोला कि फिर जाना है। तो तेरी कोटे भर भर की गाड़ी गाड़ी की मजा नहीं आएगा। माँ को बोल, एक हाथ से नहीं घुस रहे। गिर रहा है सब एदे। उसको पिला दियो। उसको पी नहीं इसको। नित्या क्या पी रही है? फ्रूटी। फ्रूटी। संगवारी हो, बड़ गर्मी लागे, तो अभी थोड़ा सा हवा में बैठ जाता हूँ। ओकर बाद फिर मैं ना सब्जी भाजी ला रखूँ फ्रिज में अलग अलग करके। अच्छा, तो बने रहो ब्लॉग में संगवारी हो। फ्रिज में देखो, करला झिल्ली में दे को। झिल्ली में मांगथे नहीं है, ताकि भरना मत पड़े और निकाल के करके सब मिक्स हो जाथे ना। ऊपर से तुम सब ला झिल्ली में मांगथे, सब ला अलग अलग करके रख लेथे संगवारी हो। देखो, छोटे पंखा भी लगा, ऊपर गर्मी है, बहुत ज़्यादा गर्मी लगती है किचन में, तो बहुत ज़्यादा गर्मी लगती संगवारी हो। देखो पापा सब्जी लेने चले। अरे चेंच भाजी ला ना खट्टा में बनाए जाथे मैगी में। एमा बड़ी भी डाल सकते हो, वैसे भी बना सकते हो, मलाई डाल के। अब कटहल भी ले हूँ। देखो नींबू, मैं नींबू पानी पीथों ना, एला काट देथों। दे तो जी, एला। भुजिया ले तो। संगवारी, मैं ना एला डंठल ला काट के रखथों, तभे जल्दी गले नहीं, अच्छा रथे, ताजा रथे। हमार फ्रिज में तो वैसे भी जल्दी ठंडा हो जाथे संगवारी हो, गल जाथे सब सब्जी मन ह। जो फ्रीजर के ढक्कन है ना, वो टूट गए है, तो फिर जल्दी सब ठंडा हो जाथे और गल भी जाथे। तो मैं ह ज़्यादा सब्जी नहीं लाऊँ, कम कम ही लाथों, गल जाथे करके। मूली भी इसको भी बनाना है। संगवारी हो, जगह बना लेथों रखे बर। पहले तो सब्जी में रखा है, ये देखो संगवारी हो, कितना जल्दी गल गयो, दिन ला है पुदीना पत्ता ला। ये फ्रिज में ना बहुत जल्दी गल जाथे। ये देखो कैसे हो गई जल्दी से मूली ना। टमाटर। देखो संगवारी, ये ना टूट गए, इधर आ ना। ये ढक्कन टूट गए ना, तो सब बहुत जल्दी ठंडा हो जाथे और सब्जी मन ना गल जाथे पूरा, पूरा ठंडा हो जाथे संगवारी हो। तो एकर लिए ना ढक्कन ले ला पड़ही, ढक्कन मिलथे शायद रेडीमेड। तो फिर ढक्कन मंगाहूँ करके सोचत हूँ, ऐसे रख देती हूँ। और सब्जी एक आम बचे है, अच्छा। इसे निकाल देती हूँ। अभी तोड़े ला पड़ही संगवारी हो। अदरक ला डाल देती हूँ। डाल देती हूँ। ऐसे सब ला बांध के रखती हूँ संगवारी हो। हाँ, सब रखा के। झोला ला भी टांग देथों मैं। संगवारी हो, मोर वीडियो बस इहाँ तक हे। आप मन ला भी मोर वीडियो अच्छा लागे होही ना, त लाइक कर दुहू, शेयर कर दुहू, कमेंट कर दुहू और मोर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू। त जय जोहार, जय छत्तीसगढ़। त मिलथन अगला ब्लॉग में संगवारी।